ला। कती जब चाला जब नास दे। बेबे, दो दिन पहले पीस लिया कर। ए पीस दूंगी, के लागै सै बेबे? के पीस दूंगी, रोटियां में वार हो जाएगी फिर। 1 घंटे में दरड़ दरड़ दलिया कर दूंगी जीजी, 1 घंटे में इतनी बड्डी बाल्टी पीस दूंगी। ओ मोनू का पापा फिर मन्ने न्यू कहगा, अक टिकड़े दोगे कि ना दो, कित तै दे टिकड़े, चुन्ने कोन्या। ए जब आज तो नमकीन चावल बनाए सै। बेबे, उसकी ताल ना बचे नमकीन चावल, हमारी बहू ने कह दिए। ठीक, रोटी राटी बना लेगी, ले लिया। ए जो सेक देगी, के बात होगी बैरण? ई पीस दूं सूं, के उतना घणा तू न्यू ना पीसती, चमासे में उतर ज्या सै। तै बेबे, जब न्यू बेरा पड़ जाया करे पीसणिये नै, एक दो दिन पहले, हाँ, खत्म होगा ई बार, बहू बता नहीं दे, बता। ए बालक सूं, उसने ना बताई, मन्ने तो देखती ए बाल्टी खाली पड़ी है, मैं तो लग गई। ई पीसणा करके घाले सै गेहूं, ई पीस दूं सूं। पीस दे, ठीक सै। मैं देखण आई थी, मखा देखां के कर री सै, मखा बतळा में तो ना बड़गी सै किसे गेल्या। ए कित फुर्सत सै बतळा की जीजी, इतनी ताती मन्या होया कर। जा आड़ै गर्मी सै, क्यों दुखी हो रही, जा उड़ै पंखे नीचे जा, मैं ही पीस ल्याऊं सूं। ना, मैं तो न्यू देखण आई थी, मखा देख पड़ोसन बड़ रही हो और करण ना दे काम तन्ने, तू तो इसी बैठ जाएगी, बस मोरा मार के ना उठे कोन्या। ए ताती हो रही सै तू घणी, कित तै आई सै गर्मी में? अच्छा, मैं ताती हो रही सूं। ए जा पंखे नीचे, बावली बात ना करया करे। बता तन्ने करणा सै, मन्ने करणा सै। ई 2 घंटे में सारा चून ए चून अर दलिया ए दलिया। के उतना पीस दूं बावली? इसी बड्डी मोटर सै, जब दरड़ दरड़ धरया जा सै। ले। किमे बणागा आज ना बणाए? धर दिए मौसी चावल। बता बेबे, चावल में म्हारा तो किमे पेट भरै कोन्या। चून ना ना तेरे काका का भरै ना मेरा भरै। फिर चून पिस जाएगा जब रोटी भी सेक दूंगी। बेबे, माड़ा ध्यान रख्या कर, तू बालक कोन्या, पीहर कोन्या, सासरा सै। कहण का तो सीख ले किमे। ठीक सै मौसी। दो दिन पहले बता दे अपनी सासू ने, अब चून कोन्या रह गया। ठीक सै मौसी, बता दिया करूंगी। हाँ। पर मौसी, तेरा याद कोन्या, तेरे आगे तो मन्ने जिक्र करया था। ओए, तू कहना चाहो, मेरे याद कोन्या? अब फिर जिक्र करा था, फिर के बात होगी? मेरा काम कोन्या जीजी चून पीसण का, और काम मन्ने बतेरे हैं। इब मन्ने न्यू भी तो ना बेरा, अक थारा कौन सी का के काम सै। कोई दिन आड़ै रहूंगी जब तो मन्ने बेरा भी पट जाएगी। तेरी बात तेरी सासू करेगी यो काम, मेरे तै मत कहिए। ठीक सै। आगे तो जब भी कहना हो तो ना सपड़ गया, सुनो नी, सासू ने कहिए। ठीक सै मौसी। हाँ, और चावल चूवल जीजी हमने मत दिए, हमने तो रोटी चाहिए सै। और तावली कर ले माड़ा। ठीक सै मौसी। बेरा ना हाथां ना चालते बेबे, आजकल की बहुआं के तो। हम तो इतना काम करया करते, इतना काम करया करते, बस पूछे ना। यार, इतना डर लग्या करता अपनी सासू तै, अपने सुसरे तै, देश बण्या। आजकल की बहुआं ने तो राम बचाओ। इब कर दूं हूँ मैं, इब चून पीस के रोटी भी सेक दूंगी। बिमला, ए बिमला। हाँ जीजी। आ जाइए बेबे एक बार। पिसाई चून चान, पिसाई होगी? और पिसाई, मैं कहूँ थी बावली, 1 घंटे में के उतना भर दूं मैं पीस पीस के ना। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, देख ना वो जल्ली की छोरी ने। के हो गया? आए जापे मारी थी और इसे भारे भारे कड़े बनवा के लेके गई सै। अच्छा। देख, आजकल की छोरी को देख कितना मुंह पाट रहा। हाँ, जब छोरा हो रहा सै जीजी, नेग तो ले जाया करे छोरी छापरी। इतना नहीं होया करे जीजी। हाँ, जब इतना तो ना होया करे, पर न्यू थोड़ा बहुत ले जाया करे जीजी, उन्हें भी बाट हो सै भतीजा होने की, और छोरा हो रहा जीजी। ना जीजी, आजकल की छोरी तो लोभा घणा हो रहा है सब क्यां का, और पूरे तो अपने तो पट्या करे। हाँ, या बात तो सही भी। अपना आदर सम्मान दे दे आई ना, ये मांग्या करे के? हैं? मांग के लेके गई सै। ना, मांगना तो गलत सै बेबे, कती। म्हारा तो वा नीला आली छोरी भी इसे न्याऊ सै, देख लिए। काल ने बहू का बालक होगा, काबू में कोनी आवे। तो जीजी बुलानी तो पड़ेगी। न्यू क्यूकर बुलानी पड़ेगी, बावली हो रही सै। हाँ, ये। के काम सै? घुमा देंगे। जाप्या में छोरी छारी तो आया ही करे। क्यों? और जिनके छोरी ना हो री? तूने तो म्हारे भी कोन्या। ना है तो हम कोन बुलाते और बढ़िया। जेठ जेठ कितना ही दे लिए, गुण शान ना होवे। बावली क्यों अपना ने एक एक सूट बत्ती समावेंगे? क्यों पागल हो रही सै? हैं? कर काम ने तो के छोड़े सै हम? काम तो एक घर का करेगी, एक बाहर का करेगी, बता। मानती होगी, our new भी हो जाएगा कि इनका तो छोरी ए कोन्या जीजी, बुलावें किसने? हाँ, न्यू तो सही। मानती होगी ना। तू स्याणी सै। ए घणी स्याणी सूं। अच्छा, ध्यान कर लिए, कदे टंगारी पावे। अब ना। छोरी तन्ने ना बुलावेंगे, वो फोन बहुत करया करे, न्यू देख लिए। हाँ, वा तेरी है लाडली, मैं का करूँ मुँह पे? कदे न्यू कह दे, तेरा ए नंबर सै जापे में। फिर मैं के तेरे बूझे बिना किमे कह्या करूँ? बताऊँ, मैं तेरे पहले बताऊँ हूँ। आजकल की छोरी, न्यू नी बेरा के मांग ले। ए कोई ना जीजी, मैं तो डांगर ढोर का करूँ सूं, फेर कर दूंगी। मन्ने तो किमे आंट ना। और जीजी और किमे जिम्मेवारी देगी, वा कर दूंगी। और बेबे, एक बात और मैं तो स्पष्ट करना चाहूँ सूं। बता जीजी। देख बेबे, मैं तो रहूंगी जच्चा धोरै, ठीक सै, उसका खाणा दाणा खिचड़ी सै, हलवा सै, काम बहुत हो जा है। ना, काम तो सै। हाँ, जीजी, जच्चा धोरै। खाणे पीणे का जच्चा का ध्यान नहीं रखा गया, और तब बावली सारी उम्र सेधेगा। हाँ। और बहू सारी उम्र गाळ देगी मौसी ने। मौसी का तो भी नाम बदनाम होया करे, कितना ही कर लीजिए। हैं? तो जीजी देखे, मैं तो रखूंगी उसका ध्यान, हलवे तै लेके, खिचड़ी तै लेके, और जापे में तो जीजी देखे, आलू के परांठे भी चाल जाया करें देसी घी में पर, ठीक सै ना? और जीजी तू अपने पोतड़े पातड़े धोण में ठीक रहेगी। ठीक सै जीजी, मैं सारे पोतड़े धो दूंगी और नवा दूंगी यो करना। जच्चा ने, और तू उसने खवा प्या दिए। हाँ। और उसकी रुखाळ कर लिए। और देखे, जच्चा के मालिश भी करेगी तू। मैं मालिश भी कर दूंगी। बस तो फिर। क्या ना लाणी सै मालिश आली भी। और जीजी, मैं सारा डांगर ढोर का कर दूंगी। खवाण प्याण में मैं गुस्ताखी नहीं करूंगी और ना मेरे तै होगा। ना, ठीक सै जी, बाहर का मैं कर दूंगी सारा। और किमे वे काजू बादाम वे भी ले आइए, वे भी ठीक हो सैं, करड़ बन जाएगी देही में, है ना? और पहले में वो घाल देंगे, सातवें आठवें महीने में वो के घाल्या करा, कांगणी कुंगणी के होया करा। कांगणी घाल्या करा। हाँ, करड़ बना देही में, मैं आप घाल दूंगी। ए तू स्याणी रही जब मन्ने क्यां की चिंता सै, बेशक मैं बड्डी सूं पर स्याणी तो तू ए सै। सूं मैं स्याणी हूँ बेबे, बेरा मन्ने। हाँ। हाँ। जीजी, मैं भैंसां ने खोल ल्याऊँ, सानिया का टाइम हो गया। बेरा ना, आज तो दोनों भाण कती इसी लाग रही है, जबकि बहुत लंबी बतळा चल रही है। इसा किस टॉपिक पर बतळावे सैं? ए माँ तो लिकड़ आई कि मैं। ये काढणा हमने ए सै, काढ लेंगे जीजी, लैंग फैंग हो की ने। क्यों दुनिया की छोरियां पै लौटाया? ए माँ। हाँ। तुम की का जिक्र कर रही सो? किसका बालक होतू सै? किसका जिक्र है माँ? तेरा। मेरा? तेरे बालक का जिकरा सै, जापे का जिकरा सै, जापा क्यूकर काढेंगे? और सोच लिया हमने तै, तेरी मौसी तो तन्ने हलवा देगी, खिचड़ी देगी जीजी, और तन्ने दूध में घी गेर के देगी। और जीजी मैं धोऊंगी पोतड़े, चाहे पोता हो चाहे पोती हो, मैं पोतड़े धोऊंगी। और जीजी तेरे मालिश करूंगी और तन्ने नहवाऊंगी। हमने काम बांट लिए जीजी, हम ना बुलावां किसे की छोरी ने, बुलावांगे तो खर्चा होगा जीजी, अगली चूची दवाई ले जाएगी, क्यों राने रुपये गेरे? फिर मेरा इब के बस है तो अच्छा ना माँ। यो हुआ नहीं गा। वो के ऊपर इब तुमने प्लान बना लिए। जीजी, प्लान बनाए बिना के काम चाल्या करे? जीजी, आजकल की छोरी घणी तेज सै, प्लान तो बनाणे पड़े सै। तन्ने तो जरा सी लागेगी, कह देगी माँ खुशखबरी सै, हमने तो पहले ही सोचणी पड़े सै। साझे का काम इसा होया करे जीजी, सोच सोच काम करणे पड़या करे। ठीक सै माँ। हाँ, और मेरे सानिया ने वार हो गया, जापे जापे के चक्कर में सवा महीना कर गर्या मन्ने एक जगह बैठी ने। तेरा। मेरा? और? ये मतलब पेट में भी किमे कोन्या, उसका सवा महीना भी काट दिया। ले भाई, किसे के तो एक सासू, मेरा दो दो सासू, बिना बालक होए जापा काट दिया इनने। देखियो के के करेंगी। बहुत गर्मी है, काम करते करते कती सक्कर दोफारा हो ले सै। कितनी ए बखत तो उठ ल्यो, मेरा तो काम होए कोन्या। ये इतना काम। माँ। ए बावली, तू आड़े कित आगी, जा भीतर। ले झाड़ू मैं काढ दूंगी, तू तड़के की लाग रही सै। ना बेटी, ना, जा तू भीतर, उड़े भीतरे भीतर कर ले, पंखे नीचे झाड़ू पोछे, आड़े नी बेटी, घाम में नी। एक आधा करवा दियो ए माँ। ए बेटी, डांगर ढोर का तो मैं कर लूंगी, सारी उम्र बीत गई जीजी, तने घाम मार जाएगा, मुश्किल हो जाएगी, हैं? किस ठाए ठाए हांडेंगे तने डॉक्टर के। मैं तो पक री हूँ जीजी गर्मी में रह रह के, आदत पड़ रही सै मने। तने आदत कोन्या बेटी, तू तो पढ़ी लिखी सै, तने तो पेन तै काम करया सै, तने झाड़ू तै काम करया सै कोई? जा कर ले आराम। ठीक है माँ। आए। और चढ़ा ले, तन्ने दुखी करेगी। ठीक सै। के हो गया? क्यों? काम क्यों ना ले बहू धोरै? आच्छी कहवै तो दे दे। दे क्यों ना बुहारी उसकी? आए, मैं सोचे घाम में मरेगी ये, मखा ले तू। तू ना मरती घाम में, मैं ना मरती घाम में, हैं? मरूं तो सूं ए जीजी। बस ते फिर, बावली, काम लाओ बहू ने, नू अंते सिर पे ना चढ़ाया करें। अरे इब ना पकाई तो जीजी, पक्केगी कद फेर? कित कद पक्केगी? और घर क्यूकर बसेगा बावली, हमने तो दोनों बाहण इतना धंधा फूक फूक के ना घर बसा रख्या सै, हैं? बहू न तांती ने लेवे। अच्छा, घणी मन्ने चढ़ावे। हम तो जोड़ जोड़ मर गए, या सब कहने बर्बाद कर देगी। ना जीजी, बर्बाद ना होण दूं। इब बुलाई। ए मीना! बुला जा। मीना! ए जीजी, उरे नै आ। हाँ माँ। उरे नै आ। हाँ। हाँ माँ। के एक बार मन्ने न्यू कह दे, जीजी, मैं आप कर लूंगी, तो क्या उल्टी आ जा? के तेरा न्यू फर्ज नहीं बना था अक झाड़ू माँ धोरै लेके नर काढ लूं, हैं? माँ, मन्ने कही तो थी, तू नाट गई। फिर नाट्या तो करे, एक बार तो सबे नाट्या करे, सुन सामने, फिर तन्ने लेणी नहीं चाहिए थी मेरे धोरै बुहारी, अक ल्या माँ मैं काढूं। काम में भी सुन सामण होया करे माँ। ये नई नई सै, ज्यां तै सुन सामण नाट गई मैं। ले, पकड़ इस झाड़ू नै अर काढ जीजी, ये मैं काढे जाएगी सारी उम्र। तन्ने भी तो पकड़ना पड़ेगा, जब ये तो घर बसेगा। ले, काढे जा, सारा पकड़ सामने। भैंसां नै खोल के ले आऊंगी जोहड़ पै तै, कित धंधे में टाइम सै मन्ने। आए बेटी, ओए, दे इसने, गिर, बावली हो रही है तू, हैं? दिमाग चल रहा है किधर? क्या होया मौसी? या बुहारी क्यों काढै सै? हम थोड़ी सां के काम करण नै, हैं? बता इसी ओड़ दान। मैं तो जीजी तन्ने बालक की ढाल रखूं सूं अपने, हैं? ओड़ बालक ने न्यू दुखी करया करे के, हैं? मेरी भाण का तो इसा स्वभाव सै, भीतर तो बुरी कोन्या वा, है ना? पर जीजी उसने सोचनी भी चाहिए। फिर मौसी, मन्ने तो पहले कही थी, ल्या माँ मैं काढूं, पहले तो नाट गई और फिर जाके डांट मार दी। पागल दिमाग की है, पर भीतर तो बुरी ना सै, हैं? ना मौसी, तू सै घणी अच्छी तै। ए, मन्ने तो जाण सै बाहर भीतर के टोरे फोरे में थोड़ा सा, मरण जीण में मैं ही जाया करूं। इब इन्ने तो ज्ञान कोन्या क्यां का, हैं? क्यों या डंगर ढोरा काम करे सै? इब जिम्मेदारी भी तो हो सै। मेरी जिम्मेदारी न्यारी, इसकी जिम्मेदारी न्यारी, तो इन्ने ज्ञान कोन्या। इब मन्ने तो बेरा सै बहुआं ने क्यूकर रख्या करें। सही बात है ना? बता। नए नए बालक का तो सारा ही फर्क रह सै। नए नए बालक ने न्यू दुखी करया कर। धमकाऊंगी मैं उसने। अच्छा ना मौसी, कोई बात ना। ना, क्यूकर कोई बात ना। मेरी बाण सै, बेशक बड्डी सै, टालै कोन्या मेरी बात ने। आगे दुखी नहीं करेगी बात ना कती भी। अच्छा, और तू तो लोट बेड पे सो मौज तै बावली, चला के एसी, धमका के आऊं हूं मैं। बता, एक किम्मे कह जा है, दूसरी आके किम्मे कह दे है। करूँ कि ना करूँ, के करूँ? इब जाके बैठ जाऊंगी तो वा फेर छो में आवेगी, ना बैठूंगी तो या मौसी फेर आवेगी। या मौसी तो घणी अच्छी सै, देख, देख बहू की सूं मैं, और मेरी या ले सै, घणी अच्छी सै या मेरे हक में तै। सोवै सै, सो लेगी। आए? नादान बालक। उठ ले ने। ए, ये तो बुखार चढ़ रहा। ये तेज मन्ना बोल रहा है। क्यों? ए, सारी रात का ताप चढ़ रहा सै, न्यू सलगै सै कती, ए इबे उतरया सै। जीजी, हाथ ठरे हैं इसके। ए गोली दी सै, पसीना की, ताप नवाया पड़या। तो फिर हो गया आराम इसका, ठा इसने। हाय, हाय, न्यू ठाऊं ए, पूरी रात हांडै थी, ताप में उल्टी गेर थी, नरी तो पट्टी धरी सै, मन्ने सलगै थी सारी रात। इब आँख लागी सै। अच्छा। ना ठावै इबे। आली उली तो किते तो ना हो रही, चुन्नी चान्नी इसकी के मां? हाँ? हाँ, मन्ने पंखा चला रख्या सै ना। अच्छा। ज्यां तै उतर गया ताप इब तै। ए, के करूं? सारी रात मैं भी ना सोई थी। कदे ओड्डे मारे पड़ी हो नू भी देख लिए भाई रोई, तेरे में दिमाग ना सै। अरे, सारी रात होगी, न्यू चाहे रोटी तार ले, रोटी तार ले, इसा जळै था गात, न्यू आए, आए, न्यू टसकै थी। तन्ने हाथ हूथ पकड़ के देखी तो होगी। हाँ भाई, देखी थी, मन्ने पट्टी धरी सर पे। कदे मका तू है इसी ए, कदे ओड्डे मार के पड़ी हो। सारी रात पट्टी धरी सै सर पे। सो जाण दे कोई देर। ये मन्ने करना पड़ेगा। उलो गड़े तो चाह बना के मन्ने देनी पड़ेगी। के करूं, मेरे फूट गए कती। ये जिब के बात होगी, बालक सै। उठ ली बेटी? हाँ माँ, उठ तो ली। माई, मेरे तो याद कोन्या, मैं रात नै उठी हांडूं थी, मैं तो सहसा सोई सूं। अर तन्नै गोली क्यों दे दी मेरे तै? मेरे तो ताप ना चढ़्या। मंदी बोल ले, कित्ते गोली ना दी मन्नै तेरे ती, ना तो ताप चढ़ रहा था। खेत में नूला करण जाणा सै, कर लेगी? ना। मजूर ना मिले, सारा कुणबा नै जाणा सै। इब आड़ै घरां घरां तो रह लेगी। बावली, हो जा, गर्मी लाग जाएगी, हो जाएगी बीमार। लोट जा, लोट जा। फिर तो ठाण ना आ जाएगी, जो क्रूदन करया था। ना, कोन्या हूँ बेटी, समझ्या कर तू। हाय माँ, तू इतनी अच्छी है, तो फिर तू उस दिन छो में क्यों आवे थी? बेटी। तू तो मेरी घणी मेहर करे है माँ। साझे का काम इसा ए होया करे, कदे नरम कदे गरम, सारी ढाल का टाइम होया करे। अच्छा, जिसा टाइम हो जाए उसा ए बरत ले। अर बेटी, कर ले आराम। मैं रही धंधा पीटण, तेरी मौसी रही बता, मैं कह उतने घरां का काम कर दूं बावली, ये तो काम में के सै, हैं? मन्नै बेरा सै तन्नै काम ना करेड़ा कदे। अच्छा, अपना घर का टरफर कर लिया कर बस, बाहर का तो मैं ही कर लूंगी। बेटी, मैं खेत में जा सूं, वार हो सै। अच्छा। ठीक सै, मेरी मौसी भी जागी के? तेरी मौसी तो जीजी पाछै मोटरसाइकिल पै आवैगी रोटी लेके नै। फिर मन्नै इतणा न्यू लोटे रहना है? थोड़ी देर लोटे रहिए बेटी, फिर उठ लिए, झाड़ू झूड़ू पोछा पाछा मार लिए, फिर उठ के। ठीक सै। हाँ, ये देख, मेरी सासू तो के मैं घणी बढ़िया लुगाई सै। मेरे कुछ ना हो रहा था, फिर भी मन्नै देख न्यू सोची, कदे खेत में जाकर काम करना पड़े बेचारी नै। न्यू बोली ताप चढ़ रहा सै। आई, मैं तो न्यू मानूं थी अक या बढ़िया कोन्या, या तो घणी बढ़िया सै। देख मेरी कितनी मेर करे। ले सो जा सूं तै। बता, देख, कह दी तो के हो गया? मैं तो मुंह पे कहा करूं, मैं सुसु ना करया करूं, सुसरी कर दिया करूं। देख जमाना भलाई का। मैं तो कदे गलत कहा ए ना करूं। म्हारे घर में मैं इसी लुगाई जो सब सही बोल्या करे, साची बात कहा करे। अच्छा, साची बात और कड़वी ए लाग्या करे सबने। हाँ सर, दुनिया का। म्हारे घर में मेरी सुनाई होया करे, जो बात मैं कह दूं ना, वा सही होया करे, और सारे मान्या करे उस बात नै। इसी सी आए गए घर की बता, अरे पाछा लाग ली मेरी भाभी। बता क्या आग लाग गई, कह दी तमने, मैंने भी सुनी और कही थी, लुगाइयां खाती नास जा रहा सै। इसी ताती क्यों हो रही सै? के बात होगी? मैं भीतर ना बाड़ दूं, तने बेरा मैं जिसी सूं। ये तू इतनी छो में क्यों आ रही सै फेर? आऊं क्यों ना? किसके भीतर ना पाड़ेगी? कदे मैंने गलत बात कही सै कोई, तू बता एक बार। ना जीजी। हैं? कती भी फिर उसकी हिम्मत क्यों करोगी रंडी की, मरता कहने की गलत बात कही तने यहाँ? हैं? ये मन्ने सुनी, ये मत तो सारे काम में सुसु हो रही सै, ये मुके मुंह पक्का कर, और मन्ने बूझ ली, बेबे, बात साची सै कि ना, थारी छोरी भाजी कि ना? ये मेरे शरण होगी। बेबे, मरता नहीं उठे, कती भी है मामला। ए तो निर्मल, न्यू ना कह्या करे। बावड़ी, किसे के मुंह पर जाके न्यू कह दे थारी छोरी भाजगी। कहूं क्यों ना? और देख चाला, वो की छोरी स्यामी बैठी, मेरी शरण होगी। तेरे दीदे फूट रहे हैं, तेरा नू हो जा, थारा वंश बेल ना चलो, तो बेल के के लागी कहने? जीजी, जब गलती थी इसमें निर्मल तेरी, तने ना कहवाओ थी बेबे न्यू। ए, मेरी गलती कद होया करे? मेरी गलत मैं कदे बोल्या ना करूं, तने नहीं बेरा। ना, गलत तो तू ना बोल्या करे। बस तो फिर, मन्ने सुनी जब तो मन्ने कही है। ना, गलत तू क्यों कर बोला जीजी? भाजी होगी क्या कि मैं कि मैं तो खोल, एक अड्डे की जात आगी होगी उल्टी। हाँ। गाम ते शीशा हो सै। मेरा कौन तने? ना, ठीक बात कि मन्ने के मैं तो सुर सुर चल ली सै बावड़ी। हाँ। वो सुसरी ना हुई। ना, बात तो ठीक है। हाँ, देख, मेरी जात तार दी, पर मैं के घाट थी। और जा इब तू। जा। जा। जा इब, उलाना दे का। ठीक सै जीजी, नहीं आऊंगी। हाँ। न्यू किस तरह कह दी? क्यों कर कह दी मेरे तै न्यू? ये मेरी बेइज्जती कर दी। ना जीजी, देखे उलाना। हाँ, देखा उलाना जा। पर न्यू तो बता किसका जाना सै? इसे मेरे घर में। छल्लू के? हाँ, बोझ ले। के सोचण लागी? ना जा। ये मैं न्यू सोचू सूं, इतनी तू लड़या आई, तो उलाने की के कसर रहगी बे? घणी मत बोले, तन्ने भी बेरा सै। लड़या मैं करूं, उलाना तू दे के आया कर। ठीक सै, देख आज जिब लाणा, ना मैं ना रोटी नहीं खाऊंगी कती भी, बता दी है। जीजी, तू न्यू मत करै, उल्हाणा तै काम चाल गया तो उल्हाणा, जीजी माफी मांगे तै काम चालै तो मैं माफी मांग आऊंगी। क्यों? माफी नहीं मांग के आणी, उल्हाणा दे के आणा सै। अच्छा तो जीजी, मैं उल्हाणा दे आऊंगी। हाँ। पर तू रोटी खा ले, हैं? और घणी ताती ना हो, तेरा बीपी हाई हो जाएगा। मेरे पां में पड़ने चाहिए आण के ना, जब शांति होगी। ए, मैं इब दे के आई उल्हाणा, तू रोटी खा ले। ना, मैं पाछै खाऊंगी, कदे तू ना जा, जाणा सै। ए, जाण लाग री रे। हाँ, जा। सुणा पाइए अच्छी अच्छी, हिम्मत क्यों करोगी उनकी? बता, बावली सै, न्यू मुंह पै कह्या करेगी किसे के, पर के करूँ, कह आई, मन्नै तो ओटणा पड़ेगा, जाणा पड़ेगा। किसके उल्हाणे बावली, कुणिया ती हाथ जोड़ के आऊंगी जब पैंडा छुटेगा। बता, देख गई। या मौसी देख मेरी सासू का किसा मोर बणा री सै। इसी काम में लगाई मेरी सासू तै। अर जब वा न्यू कह देगी, आड़ै बैठ, आड़ै उठ, अर वा काम लाग जा सै करण। ये इतनी स्याणी हो के इसा बावळा काम क्यों कर री सै? मेरे तो समझ में आती ना, खोट या कर कै आई, माफी या मांग कै आवेगी। बता, बोलण का सूर तो मौसी नै कोन्या, हाथ जोड़ती हांडे जा बेचारी या माँ। कहूंगी, या कोई बात हुई? इतनी दबवार क्यों हो रही सै या? के कोन्या बता, किसे की इतनी दाब में ना रहा करे। मौसी तो मौसी ए हो सै, अर या तो फिर भी मेरी सासू सै, मैं तो इसकी गैल गलत होता कती भी ना देख सकती। न्यू क्यूकर दाब में रहण दूंगी? इब तो या एकली थी, इब तो मैं भी आ रही सूं। न्यू ना सै, समझाऊंगी। ए, कितना के रह रहा सै, इसमें बाडा लाऊंगी इब। ए, भरया सै यो तै। ए, टपका भी आ गया इसमें तै। बता, तूड़ी खराब होगी म्हारी तै। कितना भरया था हमने तो, नरी महंगी तै तूड़ी आ रही सै, या खराब होगी, बता। ए माँ, आराम से। तू इन सीढ़ियां पर तै पड़ कै टूटेगी। ए बेटी, कितने ना टूटूं, सारी जिंदगी गई मेरी इन सीढ़ियां पर चढ़। जमा ए उम्र कोन्या तेरी न्यू चढ़ण उतरण की। बेटी, बता मैं बहुत कमाऊंगी थारे। अच्छा, इब तो पोता पोती पालने सै मन्नै, उनका भी जोड़ना सै, इब तो बहुत काम सै मन्नै। हाय माँ, तू इतनी दाब में क्यों रहा कर मेरी मौसी की? कित? वा के बड़की कह दे चाहे तन्नै, वा ए मान लेगी। हैं? इतनी दबवार क्यों रह सै तू? इब ताई तो मान ली, मेरा बाबू ना था, घणी पहला गुजर गया था, तन्नै बाळक पालने थे। इब तो तेरा छोरा भी लाग गया, बहू भी आ गई तेरे। हैं? तू न्यू बता, खोट मेरी मौसी का था, माफी तू मांग कै आई, मन्नै बेरा है, उल्हाणा देण आली लुगाई तो तू कोन्या, हाथ जोड़ कै आई होगी उनकै तू। अर खोट कर रही थी, साचला था यो खोट। के बात होगी बेटी, जब कुणबे में न्यूए होया करे, गलती कोए कर दे, माफी कोए मांग ले, न्यूए चाल्या करे बेटी। मेरे तै न्यू ना देखी जाती माँ, इब तो न्यारे होवांगे, बेशक बंटवा ले अपणा आधा। ए बावली बेटी, न्यारपण में के धरया सै? ओटणी ना पड़े, सुणनी ना पड़े के की। बावली, न्यारी होगी, दो चूल्हे घलेंगे। अच्छा, न्यारी हल्दी ल्याणी पड़ेगी, न्यारी मिर्च ल्याणी पड़ेगी बेटी, डबल खर्चा होगा। फिर कर लेंगे अपणा खर्चा, म्हारे धोरै के कोन्या। बेटी, थारे धोरै तो बहुत कुछ सै। बेटी, रांड लुगाई थी, दोनों बाहण थी, एक घर में रहेगी, कदे वा गरम पड़ जा, मैं नरम पड़ जा, बेटी, तेरी माँ बावली कोन्या। थारे ताईं इतना रुपया जोड़ रख्या है मन्नै, बहुत घणा। हैं? बहुत घणा रुपया जोड़ रख्या बेटी। अर तेरे साइन होंगे जब बेरा पाटेगा, बबलू ती दे रखी सै। तेरा बीमा भी करवावेगा अर तेरी एफडी करवावेगा। अर जीजी, पोता पोती जो कोई हो, 5 लाख तो उत ए धर रखी सै मन्नै। उत ए एफडी करवाऊंगी। तू कितना करगी माँ इतना? ए बेटी, डंगर ढोर में बड़ी रही आई। उस दिन इस गाम में बावली गोबर चुगण लागी थी, बूढ़ी होगी मैं गोबर चुगती चुगती। के किमे था कोन्या बेटी, कमाया सै सारी जिंदगी, जोड़या सै, अर इनका सहारा ला के बेटी अपणा घर बसाया सै। एक एक, एक एक पीसा जोड़ के नै, हैं? के धरया सै न्यारपण में? उस टाइम पर लिकड़ जाए तो बेटी, झाड़ झाड़ बैरी था तेरी माँ का। अच्छा, आज बबलू कामयाब हो गया, इसी सुथरी बहू आगी पटाखा सी लायक, हैं? अर के कमी सै बेटी? धंधा मन्नै करणा ए सै, सारी उम्र के दफ्तर में कलम चलाई सै, धंधा ए करया, फेर जीऊंगी तो धंधा ए करूंगी, साझे में कर लूंगी जब के जा सै। एक तो एक घर में खर्चा और एक 10 में बेटी, फर्क नहीं सै, हैं? ताता लहू तै ना सोच्या करे बेटी, ठंडे दिमाग तै सोच्या। फिर माया तन्नै सुणाए जा सै। फिर के बात होगी, मेरी तो बाहण सै, सुणावै सै, मेरी मेर भी करै सै। ठीक सै, और के बात होगी बेटी, इतनी चौधर दे दी, राजी हो रही सै, हैं? और तेरे काका नै बहुत कुछ करया सै म्हारे खातर, या चौधर बण के राजी होगी। मन्नै बेटी धंधा पीना, मन्नै तो कदे चौधरपणे की जरूरत ना, आगे चौधर तन्नै दे दूँ। हैं? ना माँ, फिर तो मन्नै भी चौधर की जरूरत कोन्या। बस तो बेटी। के जा सै अपणे नै कने और अपणे काम काढे। काम काढे बेटी, आल बहुत सै, आल जरूरी हो सै बेटी। हैं? हे माँ, मैं तो तन्नै न्यू ला रही थी, तू दाब मारै सै, बावली सी सै, तू तो बहुत स्याणी लिकड़ी माँ। ना बेटी, थारा सारा जाबता बांध राख्या सै बेटी, तम तो कती न्यू मान ले, नौ हाथ की सोड़ में सो, कोई चिंता नहीं सै किसे भी माँ, बता तू इतना रुपया जोड़ रही है, तन्नै तो म्हारे तै कती मौज कर राखी सै माँ। बेटी, मन्नै गोबर तै धन जोड़या सै, बटोड़ी बणा बणा बेची है, दूध बेच्या है जीजी, गोसे बेचे हैं, सारी जिंदगी जोड़या सै बेटी मन्नै। ठीक सै, इन्हें राह पै चालती रही बेटी। एक और बात बताऊं, साझे किसी ओड़ ना होती, बंधी बुहारी हो सै ना, वा बांधे रहवै सै। ठीक सै। सही कह माँ, तन्नै भी इतनी खुभात करी है, इतनी खुभात करके तन्नै यो घर जोड़ के राख्या है, तो माँ मैं भी तेरी पैड़ा पे चालूंगी। चालैगी तो बेटी फायदे में रहेगी, और कुछ ना जागा, के जागा, दो कह लेगी तो के मेरे चुभेंगे? ना बेटी, कुछ ना चुभता किसे का। तन्नै आज सही बात बता दी माँ, इननै भी बता दे। और भाई थारे तै भी कहूँ हूँ, सारी बाहण भाई जो भी म्हारे नाटक देखै हैं, साझे किसी और मेल मिलाप जिसी कोई बात ना होती। जितना हो उतना अपणा परिवार में संगठन बहुत जरूरी हो है। एक का सहारा ला के दूसरे का भी काम चाल जाए, कोई ठाडा हो, कोई हीणा हो, सबका न्यूए गुजारा हो जाया करे। और म्हारा नाटक तमनै पसंद आया हो, म्हारी वीडियो अच्छी लागी हो, तो शेयर करियो, लाइक करियो, और जो चैनल सब्सक्राइब ना कर राख्या हो तो जी जरूर भी करियो सब्सक्राइब, और कमेंट करके बताइयो म्हारा यो प्रयास, यो नाटक थमनै किसा लाग्या। ठीक है जी, सारयां नै राम राम।